पाप नगर पाप नगर। शाहनवाज खान, मंठार मुंहिंजो जानी दुश्मन आ दुश्मन। उन बालाच जे चवण ते जेके नाहक कया आहिनि, उन्हनि नाहकनि जो तूं बि त निशानो हुई। पोइ बि तुंहिंजी दिलि में मंठार लाइ एॾो खेर छो आ? खून जो बदिलो खून कंदासीं न शेरदिल, त सॼी सिंध सूरन में अची वेंदी। माफ़ करे छॾण बि इबादत आहे। मुंहिंजो अकुल इन सोचण खां कासिर आ त तव्हां पंहिंजे इज़तुनि जे दुश्मन खे माफ़ करण जो था सोचो। बालाज खान बाक़ी खानदान में रहायो छा आहे शेरदिल, जो न्याणी खे बि मारण जी सिफारिश कयां? शेरदिल, जेकॾहिं बालाज खान जी धीअ मंठार सां ख़ुशि आहे न, त पोइ मां न्याणीअ जे करे मंठार खे माफ़ करे छॾींदुसि। शाहनवाज खान, मूं बि बालाज खान जी ग़ुलामी ॾिनी, पर उन जो नाहक ॾिसी ख़ौफ़ ख़ुदा थी पियो। बालाज खान जे गुनाहनि में शाहनवाज खान असांखे शरीक न कर। शाहनवाज खान, तव्हांजी ज़बान ते शक कोन्हे, पर मां पक करण थो चाहियां। जेकॾहिं तूं पंहिंजी ज़बान तां फिरी वएं त पोइ तुंहिंजे लाइ बि मुंहिंजी दिलि में ख़ैर कोन हूंदो। शेरदिल, जेकॾहिं तुंहिंजो वस पुॼे थो न त मंठार ऐं राणी सां मूंखे मिलाए, त मां पंहिंजे हथनि सां हुननि जी शादी कराईंदुसि। ऐं ॿी ॻाल्हि त दुनिया खे बि ख़बर कोन पवंदी, सॼी ज़िंदगी तुंहिंजो एहसान रहंदो। शाहनवाज खान जी सोच बालाज खान जहिड़ी नाहे शेरदिल। तोखे पको जे शेरदिल त शाहनवाज खान जी ज़बान पत्थर ते लीक आहे। शाहनवाज खान, सुभाणे मां मंठार जी ॻोल्हा में निकिरी वेंदुसि। जेकॾहिं मूंखे मिली वियो त तोखे आगाह ज़रूर कंदुसि, पर पंहिंजो वाइदो यादि रखजांइ। हा शाहनवाज खान, जेको शेरदिल चवंदो आहे न उहो ई कंदो आहे। शेरदिल जे सीने में शींहं जी दिलि आहे। शाहनवाज खान, वरियल खान खे चओ त सिकंदर खान असांखे तंग न करे। गुलाब, सिकंदर खे शेरदिल पाणे पले वठंदो। उन लाइ शाहनवाज खान जी सिफारिश जी का बि ज़रूरत कोन्हे। सीने में शींहं जी दिलि रखण वारे शेरदिल खे कहिड़ो कंधार जो पुटु तंग कंदो? गुलाब, शेरदिल सभिनि खे पले वठंदो। गुलाब, जेको कुझु मूं सोचियो आहे उहो अलाए सही आहे अलाए ग़लति आहे। यार, माण्हुनि जी नियत जी ख़बर मूंखे कोन थी पए। अम्मा खे मां छा कयां सोट? मुंहिंजी त का ॻाल्हि सम्झे ई कोन थी। तूं सम्झाएसि। मां छा चवां चाची, पर इहा ॻाल्हि त ठीकु न आहे। पहिरियां चाचे बि हुन सां कलूर कयो, पर चाची त हाणे सफ़ा हद करे छॾी आहे। अम्मा खे अलाह सम्झाए सोट। बाबा बि त राबेल ते मजबूरी खां इल्ज़ाम हयो हुयो न, ऐं पोइ वरी पछताव बि त थियो हुयो न बाबा खे। बराबरि। रोशन जी शादीअ में राबेल चाची जी दिलि ते कोन वेठी। इहो सॼो लका मां बि ॾिसां पियो। शादी में त मां बि ॾिसां पई त तुंहिंजे मट कोई बि न हुयो सोट। सफ़ा मोर लॻो पियो हुई। असुल कुही पियो कुही। घटि त तूं बि कोन हुए मारल। मूं बि ॾिठो पए, हर भौरो भेरा पियो ॾिठो थिए। चिताए जॾहिं तोॾे ॾिसां पियो न, अखियुनि में ओलड़ा पिया पवनि तुंहिंजे इन्हनि प्यारनि रुखसारनि जा। हरू भरू मुंहिंजी एतिरी तारीफ़ तो करीं सोट, ॼण त का परी आहियां मां। तूं आहीं हुस्न जो अमन माणक हीरो। कॾहिं पंहिंजो पाण खे मुंहिंजे अखियुनि सां त ॾिस। ॼाणा थी
पर ॼाण अम्मा थी अचे सोट, वरी साॻियो ई सुर बेज़ारी वारो हलंदो असांजे घर में। ॿार काकी अचे त तूं सम्झाए, तूं धीउ आहीं, मन तुंहिंजे चवण में अची आई। मां त सम्झाए सम्झाए थकिजी पियो आहियां चाची, का ॻाल्हि मञे ई कोन थी। छा मंठार कोन्हे? तव्हां सभु मरी आओ छा? निंड ने भागी अची वई। दर खां वेंदे हिकु माण्हू मूं ॾिठो, हकल बि कई मांस, पर भॼी वियो। हा शेरदिल, निभागी निंड अची वई, छा कयूं? वॾो नाहक करे आ। गुलाब जेकॾहिं मंठार खे कुझु थियो न त मां तव्हां सां सॼी ज़िंदगी कोन ठहंदुसि। पाप न गए, पाप न गए, पाप न गए, पाप न गए। अध रात थी वई आहे सोट, हाणे त निंड कर ऐं मूंखे बि निंड करण ॾे त जीअं सुबुह अखि खुले। सोट, निंडूं त हली क़बर में कंदासीं, हीअ त चंद ॾींहंनि जी ज़िंदगी आहे। मूंखे हिकु ॻाल्हि सम्झ में ई न ईंदी आहे त हीअ ज़िंदगी त मुहबत करण लाइ बि थोरी आहे। अलाए छो असां हिन ज़िंदगीअ खे नफ़रतुनि में विञाए छॾियो। तोसां पूरी कोन पंदियसि सोट, मूंखे त हाणे निंड थी अचे, मां हाणे सुम्हां थी, तूं भली वेही राति गुज़ार। शेरदिल हो, शेरदिल, शेरदिल हो। सॾ त मुश्ताक जो आहे। मालिक साईं ख़ैर करे। मुश्ताक मूंखे छो थो सॾे? पर हाणे तूं परेशान न थी ऐं आस्ते ॻाल्हाए त राणी निंड मां उथी न पई ऐं परेशान थिए। छा थियो आहे? ख़ैर त आहे न? खेरी त नाहे, शरीफ़ ऐं गुलाब होॾे बीठा आहिनि। आख़िर थियो छा आहे? असांजे घर में को माण्हू घिरिया आहिनि। त पोइ अच।
मंठार किथे आ? मंठार जी परेशानी में त आहियूं शेरदिल। मंठार घर कोन्हे। छा मंठार कोन्हे? तव्हां सभु मरी आओ छा? निंड निभागी अची वई। दर खां वेंदे हिकु माण्हू मूं ॾिठो, हकल बि कई मांसि, पर भॼी वियो। हा शेरदिल, निभागी निंड अची वई, छा कयूं? वॾो नाहक करे आ। गुलाब जेकॾहिं मंठार खे कुझु थियो न त मां तव्हां सां सॼी ज़िंदगी कोन ठहंदुसि। शेरदिल ॻाल्हि हिन में वक़्तु न विञायो। हलो त हलूं उन्हनि जे पोयां। परे कोन निकिरी विया हूंदा। जल्दी कयो, अचो त हलूं। मूंखे ख़बर आहे तूं मूंखे मारींदी, पोइ मार न, छो न तूं मारी? चुप करे हल मूंसां, कोन मरंदे तूं। ऐं हा, ॿार घाट फिरनि था, पाण खे बचाईंदो हल। अच मूंसां गॾु। गंभल मुराद, लॻे थो त पखी पिंजरे मां निकिरी वियो। बहावल त भॼी वियो। लॻे थो त जबल पंहिंजे भाउ खे बचाए वियो। पर सरदार बालाज खान त सभिनी खे मारींदो। गंभल हलो त हली ॻोठ खां ॿाहिरि ॾिसूं, मन नज़र ते चढ़ी वञनि। पिंजरे मां निकितल पखी हथु कोन ईंदो आहे। असांजो भॼन अजायो आहे। ही सभु कुझु कीअं थियो? जबल भाउ खे छॾाए वियो ऐं असांखे ख़बर ई कोन पई। हा गंभल खान, हुननि जो पीछो कयो त बहितर आहे। पोइ अचो त हलो। दोस्त, वञ वञी नई ज़िंदगी मिलण जो शुक्र अदा कर। एतिरो एहसान कयो थो वञे दोस्त, घटि में घटि पंहिंजो नालो त ॿुधाए। वरी मुलाक़ात थियल आहिनि, पछाड़ी थो जा गुण त ॻायां मां। तूं मंठार काथे वई? तूं तुंहिंजे लाइ त बालाज सॼो दर तपाए छॾियो आहे। तूं अञा हुन जे ॻोठ में आहीं? मंठार बालाज खान जे पहुच खां परे आहे। मां हिते राति जे अंधेरे में यारी निभाइण आयो आहियां। बावल हाणे तूं निकिरी वञ, कच्चे में
जबल ते अची वरल जे ज़मीन ते वेठो आहे। पावल थी सघे त हिन ॻाल्हि खे राज़ में रखजांइ त तोखे मंठार आज़ाद करायो आहे। इहा तुंहिंजी मूं ते महिरबानी थींदी। बावल तूं हाणे वञ। पर मां त वरियल खान जी ज़मीन जो वाक़ुफ़ु न आहियां, तूं पहुचाए मूंखे उते। सोबे जे वेझो वरल जी बनियूं आहिनि, तूं उते वञ। बाक़ी यार मूंखे परे वञिणो आहे। जेकर ज़िंदगी रही त वरी मिलंदासीं, न त अॼु वारी मुलाक़ात खे आख़िरी मुलाक़ात समझजांइ। यारीअ में इहो तुंहिंजो एहसान थियो बहावल ते मंठार, तुंहिंजो एहसान हमेशह यादि रहंदो। चङो यार यारी। मौला मदद, शुक्र आहे मुंहिंजा रब, तूं अॼु मूंखे हिकिड़े दोस्त जी दोस्तीअ में सुरखरू कयो। लख शुक्र। कमल, जबल ऐं बहावल मूंखे हर हाल में मिलण घुर्जनि। उन्हनि जे मिलण सां मंठार मिलंदो। यादि रखो त जबल पंहिंजे भाउ खे वठी कचो छॾे न वञे। जबल खे जबल वापसि कोन वञण ॾींदासीं सरदार साईं। ऐं असां हाणे ई सावण ते निकिरी था वञूं, पर तव्हां बाबा सोभे खे घुराए सोड़ो कयोसि। पाप न गए, पाप न गए, पाप न गए, पाप न गए। शेर दिल, रात खां परेशान आहीं, आख़िर छा मसलो आहे? तोखे छा ॿुधायां, ॿाहिरियां मामला तुंहिंजे निबेरण खां घणा आहिनि। सोच, मां अॻ में ई परेशान आहियां, मूंखे वधीक परेशान न कर। अदा भाॼी ते कवड़ छो थो करी? तोखे परेशान ॾिसे पई न त दिलि हारे वेही थी, इन जे लाइ वीचारी तोखां पुछे पई। भेण, मुंहिंजी दिलि बि नाहे मञीदी त मां दिल जान सां खोरो थी ॻाल्हायां, पर मुंहिंजो दिमाग़ कमु करणु छॾे ॾिनो आहे। बस दुआ कजांइ त शेर दिल मयारी थियण खां बची पए। तोखे केतिरो चयो अथमि, केतिरो चयो अथमि तोखे त तुंहिंजा लुड़क मूंखे कमज़ोर करे विझंदा आहिनि। बस मूंखे माफ़ करे छॾिजांइ। कुझु सोट हुअण जे नाते त वरी कुझु शरीक हयात जे नाते। दिल में अहिड़ा वहम विहारे घर खां ॿाहिरि न वेंदो कर, न त दिल जान तोखां रुसी वेंदी। दिल जान अरब कंदो त तव्हांजे प्यार खे नज़र कोन लॻंदी। तव्हां हिक ॿिए जे मथां कख बि कोन था बर्दाश्त कयो। औरत खे मुड़ुस जी मोहबत ॾाढी मिठी हूंदी आहे राणी। तूं बि मंठार सां शादी कंदीअ न, पोइ दिलि चवंदई त हर हर ॻिचे जो हार कयांसि। ख़बर न आहे त अहिड़ी ख़ुशी नसीब असांजे में आहे बि या न। बाक़ी ॾिठो त मंठार हाणे बि आहे। राणी, मंठार सां शादी छो नथी करी? मां त चवां थी मंठार सां शादी कर। हरू भरू पाण खे बि सज़ा ॾींदी, मंठार खे बि सज़ा ॾींदी। दिल जान, दिल त मंठार जी सिफारिशी आहे, पर घरां भॼी शादी करण वारे लानताणे खां डिॼां थी। राणी भेण, सरदार बालाज खान तव्हांजे रत जो प्यासो हूंदो। तूं इन आसरे छो थी वेहीं त हू राज़ी थींदो तव्हांजी शादीअ लाइ? दिल जान, मुंहिंजे खानदान में हिकिड़ो बाबा नाहे, मुंहिंजो चाचा बि आहे, ऐं ॿियो त हाणे मुंहिंजो भाउ बि आहे, शेर दिल। दिल जान, तूं अदा शेर दिल खां पुछा करे ॾिस। जेकॾहिं उहो राज़ी आहे न त पोइ मां मंठार सां शादी कंदसि। चाचा भी चले गोवर किलो गोवर किलो किलो। हाँ मम्मू,
गोहर मुंहिंजी इज़त जे हथ धोई कढ पियो आहे। गोर गलत तो करे, अधीरा बेल भी रोए और मलार भी परेशान आ। ममू तू दरवेश थी भी समझे थो, पर गोर सियाणो थी भी चरियो थियो आहे। ख़बर न आहे त गोहर खे मूं मां कहिड़ी तकलीफ़ थी आहे जो मुंहिंजी न्याणी जे कढ हथ धोई पियो। गोर लोड़ींदो टाटा मिठल, गोर भलो न किलो आ। हा ममू, हाणे त वाकई गोर किनो थी पियो आहे। हा मम, तूं सही थो चई। दुआ त अल्लाह गोहर खे सम्झ ॾे। टाटा मिठल गोर किलो आ किलो, अधीरा बेल ते इंसाफ दोर चरियो आजा अकुला हुर टिपिक टिपिक किलो गोवर किलो गोवर किलो गोवर किलो। बालाज खान जो दुश्मन कई दफ़ा हजी वियो या हजाए वियो, तव्हांखे ख़बर न पई? हाँ सरदार साहब, सरदार राम साहब, हे पंहिंजा वफ़ादार आहिनि पंहिंजा। अरे उथो उथो तो शाबाश उथो। सरदार साईं, असां सॼी राति पारे ते बीठल हुआसीं, ख़बर ई कोन पई त बावल कीअं आज़ाद थी वियो। हा बाबा साईं, असांजो यकीन कयो। सरदार साईं, असां दुश्मन खे ईअं कीअं वञण ॾियूं? हाँ सरदार साईं, जहिड़ो कयूं हा ईअं वञणु कोन्हे ॾियूं हा, मरूं हा या मारियूं हा। तव्हां काॾे मरी विया हो गंबल? तव्हांखे त बहावल खे मारियो जो लाश जबल ॾांहुं मोकिलण जो चयुमि। सरदार साईं, असां कमदार सां गॾु बहावल जो बिलो करण विया हुआसीं, बहावल हुयो ई कोन। सरदार साईं, बहावल असांजे पहिरे में त कोन भॻो आहे न, असां जीअं पहुतासीं त बहावल हो ई कोन। सरदार साईं, बहावल पाण भॻो न आहे, उनखे भॼायो वियो आहे। जबल चालाकी सां भाउ खे छॾाए वियो आहे। सरदार साईं, उन ॾींहुं सोबो भावल सां मिली वियो हो, किथे उन त जबल खे कैद खाने जो त रस्तो कोन ॿुधायो आहे। मूंखे त सोबे में शक थो लॻे। हिननि खे छॾिया थो हिक ॿिए जे जिस्मनि ते वञी तेल हणनि ऐं दुआ कनि त असांजो दुश्मन असांखे मिली वञनि त हिननि खे उफट मारे छॾनि। उफट। अरे हलो हाणे तो निकमाओ पहरेदार, हलो हाणे हलो। कमल, जबल ऐं बहावल मूंखे हर हाल में मिलण घुर्जनि। उन्हनि जे मिलण सां मंठार मिलंदो। यादि रखो त जबल पंहिंजे भाउ खे वठी कचो छॾे न वञे। जबल खे जबल वापसि कोन वञण ॾींदासीं सरदार साईं। ऐं असां हाणे ई सावण ॾे निकिरी था वञूं, पर तव्हां बाबा सोभे खे घुराए सोड़ो कयोसि। सोभे खे मां हाणे ई वठी थो अचां, जेकॾहिं ॻाल्हाइण में ज़बान विचड़ेसि थी त ज़ंजीरनि में ॿधी था छॾियोसि। गंबल, हाणे असांखे देर करण न घुर्जे, किथे ईअं न थिए जो इहो जबल पंहिंजे भाउ खे वठी जबल निकिरी न वञे। हा गंबल, असांखे जल्द निकिरणु घुर्जे। कमल, तव्हां बहावल जो बिलो वञी कयो ऐं तूं हिन सोभे खे त गेलिया। सोभो हिन में इन्वॉल्व आहे, सोभे जी खल लाइणी पवंदी। पाप न गए, पाप न गए।